आहूँ लेके बराती, तोरे अंगना आधी राती, मड़वा मा बिहाहूँ तोला ना। पथरा के देवी वो, पथरा के देवी वो, दे दे ना मोला वरदान ना। शहर के भोरहा मा सेंडिल वाली बिछल गे गंवई गाँव मा। डोंगरी पहाड़ ले तितुर बोले संगी रे, करमा नाचे ला जाबो ना। तेंदू चार मउहा डारा लोरी लोरी जाए रे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन देखत हो सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे और हमर बीच में हवय भाई रोहित कुमार जी, जेमन बहुत ही छत्तीसगढ़ी के गाना प्रिय हवय और छत्तीसगढ़ी गाना बहुत ही सुमधुर स्वर में गाथें और इमन ला इसे गावत बजावत संगवारी हो कि बहुत दिन हो गए हवय, 15-20 साल से इमन रियाज करत हें, लेकिन गांव में रहे के नाम से ये आदमी मन अपन पहचान ला आज मार्केट में नहीं बना पाए हें। तो चला हमन डायरेक्ट रोहित जी से बात करबो कि इमन ऐसे कौन सा कठिनाई का झेलिन के गाना के क्षेत्र में आए बर। तो सबसे पहले हमर रोहित जी से ओकर परिचय जानबो। तो रोहित कुमार जी, सबसे पहले आप मन सीजी मैना के चैनल के जो दर्शक हे, तेला अपन परिचय बताओ। सबसे पहली सीजी मैना चैनल के जम्मो संगवारी भाई बहिनी और दीदी बहिनी ला मोर जय जोहार। मोर नाम रोहित कुमार खरे हे, मैं ग्राम नौगांव के रहने वाला हूँ। खेती खार तो करतेच हौं, ओकर अलावा शासकीय प्राथमिक स्कूल म अंशकालीन पद म कार्यरत हौं, स्कूल के ड्यूटी भी कर लेत हौं। वैसे तो जिंदगी म कतको भाग दौड़ लगे रथे, स्कूल के ड्यूटी कर लेत हौं, खेती खार कर लेत हौं और गाना बजना जम्मो के लिए समय निकाल लेत हौं। और मैं बचपन से पढ़त रहेंव तब से हारमोनियम बजाए तो नहीं जानत रहेंव, मोर बाबूजी गावत रहिसे, हमन भाई मन, पांचों भाई मन संगीत से लगाव रखत रहेन। एकरे चलते ना धीरे धीरे हारमोनियम बजाए सीखेंव, ओकर बाद धीरे धीरे गाना शुरू करेंव। कुछ गाना ऐसे भी है अपन हाथ से लिख के मैं यूट्यूब चैनल में मोर गाना चलथे, गाना ला आप मन सुने होहा जरूर, और एक बार सुन के भी देख लेहा। तो रोहित कुमार जी, अपन सीजी मैना के जो चैनल के दर्शक हे, तेला अपन परिचय बताया है कि देवा, और अपन जो लेख के बारे भी में बताया है, और आपके गाना रिकॉर्डिंग हो चुके हे, एला भी बताया हवा। तो आप मन एक गाना सीजी मैना के जो चैनल दर्शक जो आप मन ला देखत हे, तेकर लिए प्रस्तुत करा। ठीक है डॉक्टर साहब जी, मोर सबसे पहली गाना निकली आहूँ लेके बराती। आहूँ लेके बराती, तोरे अंगना आधी राती, मड़वा मा बिहाहूँ तोला ना। भांवर परा के ले जाहूँ डोला मा, ए रानी, भांवर परा के ले जाहूँ डोला मा। सात सुवासिन तेल हरदी चढ़ाही, हरदी चढ़ाही। सात सुवासिन तेल हरदी चढ़ाही, हरदी चढ़ाही। संगी सहेली तोला मेहंदी रचाही, संगी सहेली तोला मेहंदी रचाही। मैं ह बनहूँ दुल्हा, त बनबे दुल्ही रानी। एक अउ ऐसे गाना है, जेला अपन हाथ से स्वयं मैं रचना करे हौं डॉक्टर साहब जी, एला रिकॉर्डिंग कर चुके हौं मैं। ए शहर के भोरहा मा, हाय, ए शहर के भोरहा मा, सेंडिल वाली बिछल गे गंवई गाँव मा। ए शहर के भोरहा मा, सेंडिल वाली बिछल गे गंवई गाँव मा। हपट गे पथरा के कोरी, चिरा गे साड़ी के छोर, हपट गे पथरा के कोरी, चिरा गे साड़ी के छोर। बिछल गे रेहेंव पड़ गे गोरी के पाँव मा, अरे रे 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 रे। ए शहर के भोरहा मा, हाय, ए शहर के भोरहा मा, सेंडिल वाली बिछल गे गंवई गाँव मा। चिकन चातर तैं रेंगइया आए मोर गाँव, आए मोर गाँव। चिकन चातर तैं रेंगइया आए मोर गाँव, धुर्रा माटी। तो लेवा संगवारी हो, रोहित कुमार खरे जी मन आप मन ला सुनाइन हवय कि शहर के टूरी फिसल गे गंवई गांव मा, हपट गे पथरा के कोर मा, अउ चिरा गे साड़ी के छोर हा। तो इतना जबरदस्त रचना इमन खुद करे हवय कि देवा, और इतना जबरदस्त रचना ला संगीतमय पिरो के संगवारी हो, इमन यूट्यूब मा भी निकाले हवय। और आप मन रोहित कुमार खरे यूट्यूब मा सर्च करके इनकर गाना देख सकत हो। बहुत ही जबरदस्त मजा आने वाला हवय। तो रोहित कुमार जी, आप मन से हम अपन दर्शक मन के लिए एक चीज और जानना चाहबो, आप अपन दर्शक ला बताओ कि जैसे आप मन 24 परिवार एक साथ कंबाइंड रथव, तो आजकल देखत होवा कि गांव बस्ती में ऐसे कोई घर ऐसे नहीं है जिहां मतलब ऐसा सुनता सलाह होही। तो आप मन आने वाला जो पीढ़ी है और जो ऐसे हमर दर्शक मन के जो घर परिवार में जो चलत है, वो सिस्टम ला के बारे में आप दो शब्द संदेश देवो। अब मैं अतके कहना चाहत हूँ डॉक्टर साहब जी, मैं तो पांच भाई हन, मोर से दू बड़े दू छोटे, और सबे भाई के शादी हो गए हे और बड़े भतीज के बहू भी आ गए हे। ऐसे करके हमन 24 परिवार होथन। हमन के कार्य, हर कार्य बटे हुए हे। हम अपन अपन कार्य के जवाबदारी करथन और ओकर बाद खाना हमर म एक बनथे, एक हड़िया म खाना हे। और कहाँ तक के बतावंव, अब कहथे सियान मन चार ठी भड़वा रथे त आवाज आथे, वो बात तो सबे जगह हे, लेकिन हमन ला ना एक साथ रहना और एक सुनता सलाह से, ये सब ऊपर वाला मन के कृपा से हे। तो लेवा संगवारी हो, रोहित खरे जी मन के कहना हे कि चार बर्तन म ठिक्की लगे से आवाज तो आथे, लेकिन वो आवाज ल किसी भी प्रकार से बाहर म प्रभावित नहीं होए देवय। घर म ही सुनता सलाह बैठार के एक साथ बढ़िया रथें और एक हंडी के बने खाना खाथें और सब अपन अपन जवाबदारी के निर्वहन करथें कि देवा कोनो ल दुकान चलाना है तो दुकान चलाही, ईमानदारी से घर म पैसा दिही, कोनो ल बनी जाना है तो बनी जाही, लेकिन ईमानदारी से घर म पैसा दिही, कोनो नौकरी करत है तो नौकरी म तो अपन गुजारा बसर के पुरता ही, पेट्रोल पानी के पुरता ही हिसाब के साथ ही पैसा रखही, बाकी घर म पैसा दिही। ऐसे करके इमन बड़ा सुनता सलाह के साथ घर के चलात हैं संगवारी हो। 24 परिवार के चलाना कोई खिलौना बात नो है, लेकिन जे इमन चलावत हवय। तो आवा एक ठो गाना अउ सुनत हन। मैं गाना सुनात हूँ, जस गीत। एहू ला मैं अपन खुद हाथ से रचना करे हूँ, रिकॉर्डिंग आरके कैसेट में करा हूँ। आगे चैत अउ कुंवार, लागे आठों सिंगार। आगे चैत अउ कुंवार, लागे आठों सिंगार। मैया पहिरव 16वो सिंगार। ये सिंगार मोरे दाई, कर ले 16वो सिंगार। सिंगार मोरे दाई, कर ले 16वो सिंगार। 16वो सिंगार मैया, 16वो सिंगार। 16वो सिंगार मैया, 16वो सिंगार। ये सिंगार मोरे दाई, कर ले 16वो सिंगार। लाली लाली चुनरी अउ लाली बिंदिया, लाली लाली चुनरी अउ लाली बिंदिया, ओटन म झूले तोर नाक नथुनिया, ओटन म झूले तोर नाक नथुनिया। तो संगवारी हो, ये होइस हे अभी जस गीत, जेला बड़ा सुंदर भाव से और अच्छा ढंग से रोहित कुमार खरे जी मन आपके सामने रखिन हे कि देवा। और हमर साल म दो बार नवरात्रि के पर्व आथे संगवारी हो। एक तो शारदी, आप मन के कुंवार आथे और चैत्र आथे और एमा इमन के गाना खूब बजथे कि देवा। तो आप मन एला यूट्यूब म सर्च करा और सुना और खूब बजावा और खूब आनंद लेवा, जेकर से माँ के आशीर्वाद आप मन के ऊपर बने रहे। तो संगवारी हो, अब जाए के हमर जो बेरा हवय और हमन ला सामने से इशारा होवत हवय कि दे हमर कैमरामैन के तरफ से, तो हमन जाए के पहली रोहित खरे जी से एक ठी गाना अउ सुन लेवत हन, ओकर बाद विदा लेबो। ये गाना हर मोरेच लिखे हे। और साथी हो, एला यूट्यूब म देखिहा, ये बिल्कुल आप मन सुन के बताहा कैसे लगत हे। पथरा के देवी वो, पथरा के देवी वो, दे देना मोला वरदान ना। नहीं तो मैं मांगव मैया, नहीं तो मैं मांगव दाई, सोना अउ चांदी वो, तोरे चरण के दे आधार ना। दे दे चरण के तोरे आधार ना। पथरा के देवी वो, पथरा के देवी वो, दे देना मोला वरदान ना। दे देना मोला वरदान ना। ठीक है संगवारी हो। तो सुना संगवारी हो, पथरा के देवी वो दाई मोला वरदान दे दे, मैं सोना चांदी नहीं मांगों, ऐसे करके रोहित कुमार खरे जी मन के कहना है। लेकिन इमन वरदान मांगत रहिन हे, तो ही अपन 24 परिवार म सुनता ला बनाए खातिर बर आशीर्वाद वरदान मांगत रहिन संगवारी हो। जे अभी थोड़ा देर पहली मन चर्चा करिन हे कि हम 24 परिवार होथन करके, तो किसी भी प्रकार के हमर सुनता सलाह म कोई विघ्न बाधा झन आवय, हमर सुनता सलाह बने रहय, ये वरदान देवी माता से मांगिन हवय। तो संगवारी हो, अब यही बेरा म हमन आप मन से विदा लेवत हन। और संगवारी हो, मैं आप मन ला ये कहना चाही हूँ कि संगवारी हो, अगर आप मन सीजी मैना चैनल म नया हो तो चैनल का सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करो संगवारी हो, काबर के हमन छोटे से छोटे, बड़े से बड़े और मझोलन कलाकार भी मन ला आप मन के बीच म लेके आवत हन। और ये सब के जो कृति हे, तेला आपके सामने म रखत हन, तो आप मन के मया दुलार बहुत जरूरी है संगवारी हो। और यही वाणी के साथ आप सबो दर्शक मन ला, सीजी मैना के चैनल के जितना भी मयारू हो और सहयोगकर्ता हो और हमन ला आगे ऊपर प्रसारित करने वाला, शेयर करने वाला, जो आप मन एक गॉड टाइप के, भगवान टाइप के जो सामने में आप मन दर्शक हो, जनता जनार्दन हो, तेला सीजी मैना टीम के तरफ से जय जोहार। जय जोहार, नमस्कार, राम राम। जय छत्तीसगढ़।